ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अरुणिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली रायपुर म आपातकालीन सेवा डायल 112 के चलत नवा आधुनिक गाड़ी मन ल पठोही हरा झंडी दिखा के। छत्तीसगढ़ जनगणना काम के चलत अब तक ले 60 प्रतिशत ले जादा घर कुरिया मन के गनती के काम कर ले गे हे पूरा। अउ प्रदेश के जनजाति गंवई मन तक सरकारी योजना के फायदा पहुंचाए बर काली ले 25 मई तक चलाए जाही जन भागीदारी सबसे दूर सबसे पहले अभियान। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह छत्तीसगढ़ के अपन 2 दिन के दौरा बेरा काली बिहनिया रायपुर स्थित पुलिस परेड ग्राउंड ले आपातकालीन सेवा डायल 112 के चलत नवा आधुनिक गाड़ी मन ला हरा झंडी दिखा के पठोही। एखर बाद केंद्रीय मंत्री बस्तर जिला के नेतानार जाही, जिहां ले ओमन जन सुविधा केंद्र के शुभारंभ करही। तहां पाछू श्री शाह जगदलपुर के अमर वाटिका म अमर शहीद मन ला श्रद्धांजलि देही। केंद्रीय गृह मंत्री ह कालीच जगदलपुर के बादल अकादमी म एक ठिन संवाद कार्यक्रम म शामिल होही, जिहां ओमन शहीद मन के परिवार वाले, नक्सल मोर्चा म तैनात सीएपीएफ अउ राज्य के विशेष सुरक्षा बल, पुलिस अधिकारी, नक्सल पीड़ित अउ स्थानीय समाज के प्रतिनिधि मन ले भेंट मुलाकात करके गोठबात करही। अपन दौरा बेरा के दूसर दिन श्री शाह 19 मई के जगदलपुर म होवइया मध्य क्षेत्रीय परिषद के बइठका के पगरइती करही। छत्तीसगढ़ म जनगणना 2027 के चलत अब तक 60 प्रतिशत ले जादा घर कुरिया के गनती के काम पूरा कर ले गे हे। ये अभियान म डिजिटल टेक्नोलॉजी यानी मोबाइल अउ कंप्यूटर के माध्यम ले अब तक 48,700 ले जादा ब्लॉक मन ले 29,600 ले जादा ब्लॉक म गनती हो गे हवे। गनती काम के मामला म गौरेला पेंड्रा मरवाही जिला सबले आगू हे, जिहां 100 प्रतिशत टारगेट पूरा कर ले गे हे। ए जिला ह अपन सबो 528 ब्लॉक म मकान लिस्टिंग के काम तय समय ले आगूच पूरा कर ले हे। उहें, जशपुर अउ मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला म गनती के काम पूरा होवइया हे। एखर संगे नगर निगम क्षेत्र मन म ए काम के रफ्तार धीमा गति ले दर्ज करे गे हे। ए मामला म रायगढ़ नगर निगम सबले निचला पायदान म हे, जिहां केवल 4 प्रतिशत ले जादा के काम पूरा हो हे। उहें, राजधानी रायपुर म 1900 ले जादा ब्लॉक मन ले खाली 203 ब्लॉक म गनती के काम होए हवय। इहां ये बता दन कि प्रदेश म 1 मई ले घर कुरिया के गनती के काम ह शुरू होए हे, जउन ह 30 मई तक चलही। सुशासन तिहार के चलत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायगढ़ दौरा बेरा क्षेत्रीय न्यायिक विज्ञान प्रयोगशाला के शुभारंभ करिन। ये प्रयोगशाला के शुरू होए ले रायगढ़, सक्ती अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला मन के पुलिस जांच व्यवस्था ला मजबूती मिलही। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रायगढ़ म ये अत्याधुनिक प्रयोगशाला के शुरू होए ले पुलिस ला सहूलियत मिलही अउ अपराध अनुसंधान जादा सुघर होही। अपन रायगढ़ दौरा बेरा मुख्यमंत्री ह काली कुसमुरा गांव म करीबन 103 करोड़ रुपया के कई ठिन विकास काम मन के लोकार्पण अउ भुइयां पूजा करिन। रायगढ़ जिला के धरमजयगढ़ विकासखंड के गंवर घुटरी गांव म 100 ठिन दसना वाले अत्याधुनिक अस्पताल बनाए जाही। एला अजीम प्रेमजी फाउंडेशन ह बनाही। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग डहार ले जारी आदेश मुताबिक ए अस्पताल बर अजीम प्रेमजी फाउंडेशन ला 2 हेक्टेयर भुइयां 30 बछर बर अस्थायी लीज म दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन रायगढ़ दौरा बेरा फाउंडेशन ला भुइयां आवंटन आदेश के कापी सौंपिन। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह ए बछर 1 जुलाई ले कक्षा 9वीं के पढ़इया लइका मन बर तीन भाखा के पढ़ई अनिवार्य कर दे हे। सीबीएसई ह क्लियर करिस कि कक्षा 10वीं म तीसर भाखा R3 बर कोनो बोर्ड परीक्षा नइ होही। उहें, R3 बर पूरा मूल्यांकन स्कूल स्तर म होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। प्रदेश के जनजाति गांव तक सरकारी योजना के फायदा पहुंचाए बर अवइया 18 18 मई ले जन भागीदारी सबसे दूर सबसे पहले अभियान शुरू होही। 25 मई तक चलइया ये अभियान ह प्रदेश के 8000 ले जादा गांव मन म चलही। आदिम जाति विकास विभाग के ये अभियान म प्रधानमंत्री जनजाति आदिवासी न्याय महाअभियान अउ धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान ले जुड़े गांव मन ला शामिल करे गे हे। रईपुर जिला ला छोड़ के प्रदेश के सबो जिला मन म स्वास्थ्य, शिक्षा, सामाजिक सुरक्षा, पोषण अउ पेयजल योजना के फायदा पात्र लोगन तक पहुंचाए जाही। अधिकारी मन ह गांव-गांव म जाके जन सुनवाई करही अउ वादी सेवा केंद्र मन म मामला के निपटारा होही। ए दौरान सिकल सेल अउ टीबी जांच बर स्वास्थ्य शिविर घलो लगाए जाही। राज्यपाल रमेन डेका ह कबीरधाम जिला के दौरा बेरा आज ढोलबज्जा गांव म बैगा विद्यार्थी अउ बिहान योजना ले जुड़े बैगा माईलोगिन मन ले मुलाकात करीन। ए दौरान ओमन पढ़इया लइका मन के उंखर सपना, पढ़ई लिखई अउ भविष्य के योजना मन ऊपर गोठबात करत ओमन ला आगू बाढ़े बर प्रेरित करीन। श्री डेका ह शिक्षा दूत के रूप म काम करइया शिक्षक अउ जवान लइका मन ला किहिन कि ओमन ड्रॉप आउट यानी स्कूल त्यागे लइका मन ला एक घांव फेर ले स्कूल म लाए के प्रयास करें। राज्यपाल ह भोरमदेव मंदिर के घलो दौरा करीन अउ भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करके प्रदेश के रहवइया मन बर सुख समृद्धि के बिनती बिनोइन। उहें, राज्यपाल ह बेमेतरा जिला के घलो दौरा करीन। ए दौरान ओमन सर्किट हाउस कैंपस म एक पेड़ मां के नांव अभियान के चलत पौधा लगाइन। भिलाई स्थित नेशनल थर्मल पावर कॉरपोरेशन अउ steel authority of India limited के संघरा उद्यम एनएसपीसीएल ह बालिका सशक्तिकरण मिशन के तहत एक ठिन आवासीय वर्कशॉप शुरू करे हे। एखर शुभारंभ एनएसपीसीएल के मुख्य महाप्रबंधक अउ व्यापार प्रमुख नील कुमार शर्मा ह करीन। ए वर्कशॉप म तीर तखार के गंवई जघा के 10 बछर ले 13 बछर तक के उमर के नोनी मन भाग लेवत हें। श्री शर्मा ह बतइन कि करीबन एक महीना तक चलइया ए आवासीय ट्रेनिंग ह नोनी मन के सर्वांगीण विकास ऊपर केंद्रित रही। एनटीपीसी लिमिटेड के लारा अउ सीपत प्रोजेक्ट घलो बालिका सशक्तिकरण अभियान शुरू करे हे। रायगढ़ जिला के लारा म ए अभियान के शुभारंभ उप पुलिस महानिरीक्षक शशि मोहन सिंह ह करीन। उहें, बिलासपुर जिला के सीपत म बालिका आवासीय प्रशिक्षण कार्यक्रम के उद्घाटन पुलिस उप महानिरीक्षक रजनेश सिंह ह करीन। आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के मौका म आज आकाशवाणी जगदलपुर डहार ले वॉकथन राखे गीस। ए वॉकथन ह दंतेश्वरी मंदिर ले शुरू होके कई ठिन रद्दा ले होवत आकाशवाणी केंद्र जगह पहुंचिस। ए आयोजन म आकाशवाणी के अधिकारी, कर्मचारी, उद्घोषक, कंपेयर, श्रोता अउ कर्मचारी मन के परिवार वाले के संगे लोगन मन भाग लीन। ए मौका म आकाशवाणी जगदलपुर के कार्यक्रम प्रमुख चंद्र ऋषि ठाकुर ह किहीन कि वॉकथन के माध्यम ले आकाशवाणी ह स्वास्थ्य, अनुशासन अउ सामाजिक सहभागिता के आरो दे के प्रयास करे हे। बस्तर के लइका मन के खेल प्रतिभा ला निखारे बर जगदलपुर म बहुत जल्दी बस्तर के पहला आवासीय खेल अकादमी शुरू करे जाही। खेल अउ युवा कल्याण विभाग के संचालक तनुजा सलाम ह काली जगदलपुर पहुंच के अकादमी के तैयारी बारे म जायजा लीन। ओमन खेल अधिकारी मन संग बइठका म आवास, भोजन, खेल सामग्री, शिक्षा, परिवहन अउ आने सहूलियत के समीक्षा करीन। ए अकादमी म लइका मन ला एथलेटिक्स, फुटबॉल अउ तीरंदाजी के ट्रेनिंग दे जाही। एडमिशन बर बहुत जल्दी चुनई ट्रायल राखे जाही। एमा 13 ले 17 बछर के उमर वाले खिलाड़ी मन भाग ले सकही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली रईपुर म आपातकालीन सेवा डायल 112 के चलत नवा आधुनिक गाड़ी मन ला पठोही हरा झंडी दिखा के। छत्तीसगढ़ जनगणना काम के चलत अब तक ले 60 प्रतिशत ले जादा घर कुरिया मन के गनती के काम कर ले गे हे पूरा। अउ प्रदेश के जनजाति गंवई मन तक सरकारी योजना के फायदा पहुंचाए बर काली ले 25 मई तक चलाए जाही जन भागीदारी सबसे दूर सबसे पहले अभियान। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।